तुकाराम राठोड। अनमोल काया दिनो देवराया, चली जाय वाया नावे विना। थांब महाराज। कोनी का? तिसा साव ध्यान राखाणी तू। समज केलो। हा, उत्तम राठोड। नावाविना नाही गती, नाव जन्माचे संगती, खरोखर हाई नाम तमार हमार सोबत आयवाळ छ। बेन, बेन, बेन। हा, उत्तम राठोड, येनु सामती 21 रुपया बहुमान आय छ। धन्यवाद, धन्यवाद। हा, चालू विषय सुरुवात। तो खरोखर हा। हाई। हा, संजय राठोड, येनु सामती 21 रुपया बहुमान आय छ। धन्यवाद, धन्यवाद। आणि चालू भजने सुरुवात। चालू भजने सुरुवात। तो खरोखर आपणेन पवित्र परमात्मा हाई जन्मेन घाल दिनो। बडी भाग्येर वात छ, तमाम भाग्यवान छा। कोनी का? ये तांडेर मा यात्रा लोक भी का? कोनी? हा, कोनी, कोनी। जे भाग्यवान छ जको आता आवगे, जे चिंता करेवाळ छ जको सोगे, आणि चिंतन करेवाळ छ जको आता हजर छ। वा रे वा। कोनी का? हाव। तो खरोखर येन बी भाग्य लागच। वा, वा। थोर ज्याचे दैवात तो बसे त्या दुकानात। वा, वा। हानु संतेर केणु छ, आपण कोनी। हा। कोनी का? बरोबर। तो खरोखर हाई वात भाग्यती मळच आणि तमाम भाग्यवान छ करतानीन भगवान आपणेन ये जन्मेर माई घालो। हा, करन। सोने सरीको अनमोल जीवन दे दिनो म्हणजे काई मागणी माग्या। करन भजन बोल। कोनी काई? हा। हा, मिठो दाग भजन बोले करता। वा, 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 वा। हा, बापू ईश्वर सिंह के दिनो की राम भजन दिनो कमल मुख। हरी भजन। हरी भजन दिनो कोनी? काई पूजा निधी करेन दिनो? हा, कोनी गाळी कोनी देन दिनो, पूजा निधी करेन कोनी दिनो। हरी राम भजन दिनो रे कमल मुख, हरी भजन दिनो। वा, वा, वा। आजी काई मागणी माग्या? हा। करतानीन बापू आंगेर अभंगेर माई कच। वा रे वा। काय मागू हरी तारे कनेती। खरोखर बापूजी भगवाने कन प्रार्थना कीदे। वा रे वा। तो खरोखर आजी पवित्र परमात्मा आपणेन काई देन देवाळो छ। हा। वा, वा, कोनी काई? वसो बापू कोनी मळे। सोने सरीको ई जीवन मळो, तमारो हमारो भाग्य छ। ईश्वर सिंग बापू सरीको बापू मळेवाळो कोनी महाराज आव। कोनी काई? हा। कोनी मळेवाळो वसो महात्मा। आणि वो आपणेन काय सांगू, संताचे उपकार मज निरंतर जागविती. वो संत आपणेन समजा चले गे। हा। कोनी का? तो खरोखर ओर बदल आपण ये भजन एक अभंग बोलू छू। हाऊ बापू विधवा सिंग न परतो। समाजेरी सेवा कुण करतो? हाऊ गुरु विधवा सिंग न बापू ईश्वर सिंग न फरतो, पण समाजेरी सेवा कोण करतो? समाजेरी सेवा कोण करतो? हा, बस। हानुच केरे। हा, हानुच। हा, जरासे काळी पाडन बोल। कोण? हा, हम धका। बेन धका। हा। हाऊ संत ईश्वर सिंग न फरतो। गुरु ईश्वर सिंग। खरोखर महात्मा। हा? मग कोण केरो? समाजेरी सेवा कोण करतो रे? समाजेरी सेवा कोण करतो? कोण करतो, कोण केरो? पच समाजेरी सेवा कोण करतो रे? बेन, बेन महाराज। हा। हा। तो खरोखर प्रत्येक तांडे तांडेर माई हाऊ बापूजी फरे, कती मान मळो विये, कती अपमान हुयो विये, मात्र समाजेन बदलायो। कोनी का? करतानी न आंधेर चरणीर माई कच बदलाचा, बदलायवाळो चावचा। समाजेरी हिताचा। बदलाचा, बदलायवाळो चावचा। समाजेरी हिताचा। बोलो बदलाचा, बदलायवाळो चावचा। ए समाजेरी हिताचा। बोलो बदलाचा, बदलाचा। ए बदलाचा, बदलायवाळो चावचा। समाजेर माई खरोखर इमान इतबारी जर कधी आपण ओरो विचार किदे, तो समाजे पर ये दी लोकेर उपकार। पाणो बोलू लागत महाराज। पाणो बोलू लागत। जे घालतो ये महाराज बोले ना का पाणो। बेन ठीक छ। हा, दी, एक चरण रेगो छ, बंद कर दूसू। हा, मार बारकीस दुकान बंद कर दूसू। हा, बारकीस। हा। तो खरोखर ये दी लोकेर उपकार छ। आणि दी लोक कुणस कुणस, संत ईश्वर सिंग बापूजी बारकी दुकान भारी चालत। आणि नाईक साहेबेर उपकार छ। हावा। नाही तो मेलो आणि जव गहू खातानी मर जावाडरा। हावा। कोनी काई माऊली? हावा। आणि नाईक साहेब खरोखर म्हणून उपकार छ, परदेशीती हायब्रिड बियाणं लातानी समाजेन अन्नधान्यरो सुकाळ करनाको। जगायो, जगायो। कोनी का? हावा। आणि जगायो। हावा। करतानी वो नाईक साहेबेर उपकार छ। उपकार नाईक साहेबेरो सेना नायक बणायो रा। नायक साहेबेर उपकार। ओ, मार याडी हुनी मातान। 12 वाजे ना। पण जराशी तम का कोनी कमी बोले? तम तो लमावच किदे। मै बी एक बारकीस गवळण बोलूचू। कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. यमुनेतीरी येशील का? चोरून भेट मला देशील का? यमुनेतीरी येशील का? चोरून भेट मला देशील का? कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. मथुरेच्या बाजारी येशील का? दही दूध लोणी खाशील का? मथुरेच्या बाजारी येशील का? दही दूध लोणी खाशील का? राधा लागली कृष्णाच्या नादा. बोला एक जनार्दनी गवळण राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा. पवारा थोडा दलदी. सद्गुरु सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। जय सेवालाल, जय सेवालाल। काई भूली चुकी विये, क्षमा मांगू छु। वो बंद कर ना भाई। वो काय होतं?